सब्सक्राइब करें डीजे संजय म्यूजिक को, साथ ही घंटी के निशान को दबाना ना डीजे संजय संजय दिन सारो है छे फेरा में 2 दिन बियाह के लो एते बदल गेला कते दिन से रहै छे फेरा में अब छोड़ दे तू पीछा हम बुझु जातो जसैया चक्कर के रो कर दे तू हड्डी तोहार कुआरे में चुम्मा सा चलबे ला काम चीज चिखबे कहिया अपन हिराया वो हम जहिया हम देबो छोरा सब कहिया साचो मिल की है हम देबो छोरा सब कहिया केना के तू भूल गेलही गे मिलैया बैठला रोज रोज अरे तो ससुरा में कैसे याद करियो ससुरा में याद किया करियो रे जब भतर से मिलैया दो तोर देबो छौड़ी गे तोहर घमंड बिहार में हमरा तू दे लागे डंड तोर देबो छौड़ी गे तोहर घमंड बिहार में हमरा तू दे लागे डंड हम देखबो तोहर रहिया अपन हिरायो वो हम जहिया हम देबो छोरा सब कहिया अपन हिरायो वो हम जहिया। नाम क्या है आपका? संजय संजय कहाँ घर है? पूर्वा बाजार, पूर्वा बाजार, पूर्वा बाजार, पूर्वा बाजार, पूर्वा बाजार। सुन ले यार बात मैंने जो तोरा पैछी तोरा से मिलैला अरे किया ना बात बुझही तू हे गे जहिरा मैया नील छोड़ तो नहीं कहतो तोरा से जो पल रैला बात बुझने देख ले तैसैया बिगड़ जते काम झूठो के सन नहीं कर बदना देख ले तैसैया बिगड़ जते काम झूठो में किसन नहीं कर बदना तू राखे गरम देहिया अपन हिराया दो हम जहिया हम देबो छोरा सब कहिया अपन हिराया दो हम जहिया कते दिन से रहै छे फेरा में अब छोड़ दे तू पीछा हम बुझु जातो जसैया चक्कर के रो कर दे तू हड्डी तोहार कुआरे में चुम्मा सा चलबे ला काम चीज चिखबे कहिया अपन हिराया वो हम जहिया हम देबो छोरा सब कहिया। साचो मिल की है पूर्वा बाजार, पूर्वा बाजार, पूर्वा बाजार, पूर्वा बाजार, पूर्वा बाजार।